अइसे समय घलोक आथे, जब हमन ला चीज मन ले दूर हो जाय ल चाही। अइसे समय, जब हमन ला तेज से तेज दौड़े ल चाही, तेकर सेती नइं कि वो हमर निर्णय हवय, तेकर सेती कि परमेश्वर अइसे करे बर कहिथे, अऊ हमन का करथन? उ जगह ले भागे लगथन, जिहां परमेश्वर चाहथे टिके रहन, अऊ हमन उ जगह में रहे लगथन, जिहां से वो भागे बर कहिथे। का कोहो कही आमीन? ठीक है, परमेश्वर के आशीष, मैं इंसान संग जुड़े नहीं रह सकता, जेकर से बिहाव करे चुक गए हो। दूसर डहार एक टूरी हवय, जो कोनो इंसान द्वारा अपन आप ला पीटे ल देवत हे, ओला गाली देथे, ओकर बच्चा मन के तिरस्कार 25 बरस ले करथे, अउ कहीं नहीं जा सकथे। परमेश्वर तोला ओला पीटे के बुलावा नहीं भेजे है, ना ही गाली दे के, अउ ना ही ओकर एती ओती खड़ा रह के अपने बच्चा ला पीटत देखे के। उ ई नहीं हवे जो परमेश्वर तुम्हर बर चाहत हे। आप ला उठ के खड़ा होए ल होही अउ ई सब के सामना करे ल होही, कहे ल होही, मैं अपन बच्चा मन संग दुर्व्यवहार नहीं होए ल देहूं, कोनो दूसर के व्यवहार द्वारा अपन उपयोगिता अउ मूल्य के आकलन झन करो भाई, अपन उपयोगिता अउ मूल्य परमेश्वर के कहे वचन ले करो। मैं कहे तो दूसर के व्यवहार द्वारा अपन उपयोगिता अउ मूल्य के आकलन झन करो, परमेश्वर के कहे वचन ले अपन मूल्य करो भाई, कभी भी। मोला खुशी डेव बिहाव ले ज्यादा टूट नइ गे रहिस शुरुआती दिन में। यकीन मानो, मैं अइसे लोग मन ले नइ जे कोनो ला अपन ले दूर जाए देव। ये बने नइ रहिस, फेर मैं जानत रहेंव परमेश्वर ओला रोके ल चाहत हे। कतेक घांव परमेश्वर कोनो दूसर बर आपके जीवन के उपयोग करे ल चाहत हे, अउ उ ज्यादा आकर्षक नइ अउ ना ही अतेक सहज हो सकथे, फेर ओला कोनो के जरूरत हवय यीशु ला दिखाए के। चलो भी, अब जरूरत हवय कोनो के डट के खड़ा होए के अउ प्रभु के मोक्ष पाए के, जे उ आप बर करही। आपके उहाँ सिर्फ खड़े रहना है, उहाँ ले कहूँ झन जाओ जब तक परमेश्वर जाए बर ना कहे। गिरजा ला झन छोड़ो जब तक परमेश्वर ना चाहे। नौकरी ना छोड़ो जब तक परमेश्वर ना कहे। अउ जब परमेश्वर कहे जाओ, तब जाओ। हमन सबो जानथन, परमेश्वर ह अब्राहम ले कहिस, ओकर उत्पत्ति 12 में, "अपन देश अउ सगा अउ अपन ददा के घर ला छोड़ के उ देश चले जाओ, जे मैं तोला दिखाहूं।" मोर मतलब, परमेश्वर ओला नइ बताइस कि ओला कोती जाना रहिस, ओकर तनिक इशारा घलोक नइ करिस, सिर्फ कहे जाव। परमेश्वर ह अब्राहम ला अइसे करे बर काबर कहिस? उ देखे ल चाहत रहिस कि अब्राहम ओकर आज्ञा के पालन करथे या नइ करथे। ओकर सबो परिवार मूर्ति पूजक रहिस। परमेश्वर ह ओकर जीवन बर एक ठन योजना बनाए रहिस। उ ओला उ लोग मन से दूर करे ल चाहत रहिस, जेकर ओकर ऊपर ज्यादा दबाव रहिस। अउ ई घलोक बता देथों, ज्यादातर ईसाई ह परमेश्वर संग चलना बर्बाद करथे अउ कमजोर करथे अउ ओकर ऊपर पानी डाल देथे, काबर कि उ अपन लोग मन के ऊपर निर्भर होथे, ओकर मितान हवय, उ काफी समय उ चीज मन ऊपर खर्च करथे, जे धार्मिक नइ हवय। हतोत्साहित करे के अलावा उ अउ कुछु भी नइ करथे, सिर्फ हतोत्साहित करथे अउ कुछु नइ करथे ओला। अउ मैं आप ला बतावत हंव, यदि परमेश्वर आप ले कहिथे कि आप ला अपन मितान मन से कुछ दूर जाए के जरूरत हवय, भलेच उ आपके सगा होय, यदि उ आप ला रोके के कोशिश करथे, कभो-कभो आप ला सौजन्यवश कोनो संग समय बिताए ल पड़थे, फेर ओकर संग हमेशा बने रहे के विचार आप ला त्यागे ल होही। समझ आ गे मैं का कहत हंव आप ला? मोला सबो लोग मन से दूर जाना रहिस, जब मोला परमेश्वर के बुलावा आइस, काबर कि कोनो ह मोर ऊपर विश्वास नइ करिस। मोर पति ह मोर ऊपर विश्वास करिस अउ मोर एक ठन मितान ह मोर ऊपर विश्वास करिस। मोर ऊपर लोग मन हंसत रिहिस। लोग मन ला लगिस कि मैं सनका गे हूं। हमन ला गिरजा छोड़े बर कहे गिस। मितान ला खो डारेन। पार्टी म जाए के निमंत्रण घलोक बंद हो गिस। मैं सिर्फ उही करत रहेंव, जे परमेश्वर मोला करे बर कहत रिहिस, अउ मोला समझ में नइ आइस। मैं ह सोचेंव, मोर मतलब, मोर बर ई बड़ भ्रमित करे वाले समय रिहिस, पर इहा कुछु बने चीज मन से एक रिहिस, जे मोर संग होइस। काबर कि जब आपके संग कोनो नइ होथे, त परमेश्वर ला बने से जाने लगथव आप। अब सारै, उत्पत्ति 16:1, अब सारै अब्राम के पत्नी ले कोनो संतान नइ रिहिस, अउ परमेश्वर ह ओला संतान होए के आशीष दे रिहिस, ओला परमेश्वर के वचन प्राप्त रिहिस, फेर उ अभी तक पूरा नइ होए रिहिस, अउ उ इंतजार करके थक गिस। अऊ ओकर हाजिरा नांव के एक ठन मिस्री दासी रिहिस। सारा ह अब्राम से कहिस, एती देर ले ओला एक ठन बने उपाय सूझिस। का ऐसे आप ला कभो उपाय आतिस का? आप परमेश्वर के इंतजार करत करत थक चुके हो। अऊ सोचते, मोला पता परमेश्वर मोर से का चाहत हे। सारा अब्राहम से कहिस, देखो, परमेश्वर ह तो मोर कोख बंद रखे हे, तेकर सेती मैं तोर से बिनती करथंव, ते मोर दासी करा जाओ। अब आप मन में से कतेक पहिली ले जानथे, आगू बढ़े से पहिली आप आप चुप काबर हो गए भाई? मोर मतलब, एला करे बर बहुत बड़ दिमाग के जरूरत है। फिर आश्चर्यजनक कि लोग मन का करी, आश्चर्यजनक कि वो ऐसे मूर्खता भरे बात सोची, जा ओला अतका बुरा कहल होई, जानथो? ऊ एक ठन चीज लालसा बन सकथे। लालसा सिर्फ यौन पाप नहीं हवय, आप सेवकाई के लालसा कर सकथो, आप नेता होए के बावजूद लालसा कर सकथो, आप एक ठन घर बर लालसा कर सकथो, या एक ठन कार, या एक ठन पद, या कोनो विशिष्ट सामाजिक समूह में शामिल होए के। का आप बता सकथो आपके जीवन लालसा कब उठे रहिस, तब आप कुछ बुरा तरह ले चाहत रहे कि ओकर बिना खुश नहीं रह सकत रहो? तेकर सेती मैं चाहता आप मोर नौकरानी ला ले जाओ अउ ओकर संग संभोग करो, अउ हो सकथे मोला ओकर से संतान मिले। आगू मुख चीज जे होइस, अउ अब्राम ह सारा के बात मान लिस, अउ ये संभव हवे कि ओह जे करिस, उ सारा ला ज्यादा अबाक कर दे वाले रिहिस। चलो साहब, हमर बर अब खड़ा हो जाओ, जब जरूरत होए। सुने आप, हाँ? मैं कहूँ खड़ा हो जाओ, जरूरत पड़े पर। एला एक ठन मयारू सम्मानजनक तरीका ले करो, फिर महिला ज्यादा भावुक होथे ना भाई, अउ आप लोग मन चतुर अउ बुद्धिमान लोग मन में हवव, तो भाई मैं कहत हूँ आप ला खड़े हो जाओ। सारा अब्राम के पत्नी अपन दासी हाजिरा ला, मैं 3 उत्पत्ति 16 में हव। अब्राम ला कनान देश म रहिते 10 बरस बीत चुके रिहिस। ओहा बात मान लिस अउ सारा ह दासी ला दे दिस कि ओकर पत्नी होए। ऊ हाजिरा करा गिस अउ ऊ गर्भवती बन गिस। जब ओह जानिस कि ऊ गर्भवती हवय, तब ऊ अपन स्वामिनी ला तुच्छ दृष्टि ले देखे लगिस। जब ओला पता लगिस कि ऊ गर्भवती हवय। अब मैं ह इहाँ लिखे हूँ रवैया, रवैया लिखे हूँ, मनोवृत्ति। ओकर रवैया फौरन बदल गिस। ने, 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 ने। मैं गर्भवती हूँ, ते गर्भवती नहीं हो सकतस, ने, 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 ने। अंदाजा लगाओ, अब्राम काकर से मया करही। का सारा, ई कहानी मोला विस्मित कर देथे। त सारा अब भी उही द्वारा पैदा करे के परिस्थिति ला पसंद नहीं। तब सारा अब्राहम करा गिस अउ कहिस, "जे मोर ऊपर उपद्रव होइस, ऊ तोर मुड़ी ऊपर होए, जे मोर ऊपर उपद्रव होइस, मैं ह अपन दासी ला तोर पत्नी कर देंव, अउ जब ओमे देखेंव कि ऊ गर्भवती हवय, त मोला तुच्छ समझे लगिस, तेकर सेती परमेसर तोर अउ मोर बीच न्याय करय।" खैर, अब्राहम ह ओकर बात ओकर ऊपर थोप दिस। ओह कहिस, अउ अब्राहम ह सारा से कहिस, "देख, तोर दासी तोर बस में हवय, तोला जे बने लगय, वइसने करव।" ए कहिके ओह अपन हाथ ला झाड़ लिस। एकर बारे में अउ कुछु भी नइं कहे ल चाहत हंव। अब जब सारा ह ओला दुख दे लगिस, ओला दुख दे लगे, अउ ऊ ओकर सामने ले भाग गे, सब कह, ओ भाग गिस, त परमेसर के दूत ह ओला जंगल के रद्दा ऊपर जल के एक सोता करा जाके कहिस, कोती? हमेशा लोग मन कोती जाथे, जब ओमन भागथे? मैं ओकर बारे में आप ला बड़ कुछ बताय ल चाहत हंव। मैं चकित हंव, जब मैं देखे हंव, हर समय कोनो न कोनो हालत ले भागथे, उ जंगल में पहुंच जाथे। यदि आप सबो ऊपर जंगल में गुजारे ल चाहत हो, त हालात ले भागत रहो। फिर यदि आप जंगल ले बाहिर जाय ल चाहत हो अउ वचन भुइयां ऊपर रहे ल चाहत हो, तो आप ला रद्दा के अउ मुद्दा के सामना करे ल होही। फिर परमेसर के दूत ह ओला जंगल के रद्दा ऊपर जल के एक सोता करा आइस, अउ ओहा ओकर से कहिस, "ते कोती ले आथस, अउ कोती जाय के तोर इरादा हे?" अउ जानथस, जब हमन भाग रहे होथन, त हमन ला पता नइं होथे, हमन का करथन, हमन सिर्फ अऊ ओह कहिस, "मैं अपन स्वामिनी सारा करा भागथंव।" परमेसर के दूत ह ओकर से कहिस, "अपन स्वामिनी करा लौट जावव अऊ ओकर बस में रहव। जाओ, ओकर बस में रहव, जाओ।" आओ, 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 आओ। हे परमेश्वर, मैं अइसे स्थान में रहे हंव, जिहां मोला लगिस कि मोर संग बने व्यवहार नइं होत रिहिस। वास्तव में बात ई हवय, मोर संग उही बने व्यवहार नइं होत रिहिस, जिहां भुगतान बने नइं रिहिस, जगह जिहां मोला आदर नइं मिलत रिहिस, अऊ उहां ले जाय ल चाहत रहेंव। मैं आप ला बता नइं पाहूं कि मैं कोनो चीज ले भागत रहेंव। मैं अपन सेवकाई शुरू करे ल चाहत रहेंव, मैं इही करे ल चाहत रहेंव। अऊ परमेश्वर ह कहिस, "तुमन झन भागव, तुमन इहां रहव, अऊ आप सीखथव।" समर्पित होना। परमेश्वर कहिस, "कहीं झन जावव, इहां ही रहव, इहां ही।" अऊ फेर आप सीखथव, अब मैं बतावत हंव, आप सत्ता के उपयुक्त नइं हवव, जब तक कि आप सत्ता ला समर्पित नइं होवत हो। जब परमेश्वर कहिथे, "आपके रवैया खराब है," अब आप कोनो ऊपर दोष मढ़ देथव, फिर परमेश्वर संग काम करे के, परमेश्वर जी कहे ल चाहत हे, आप ओकर से भागथव। आप अपन जीवन म पूरा खूंटा गाड़थव, आप कहूं भी पहुंच नहीं पाहू, काबर कि एती ओती जंगल में अऊ 4-5 बरस ले भाग सकथव, फिर अभी भी बाद में अंततः परमेश्वर आप ला खोज लिही अऊ कही, "कोती जावत हव, अभी तक ले थके नहीं हव? उही जगह चलो, जिहां ले आप भागे रहो।" हे मोर प्रभु। आज उपस्थित लोग मन बड़ बने, बिल्डिंग छोड़ के कोनो नहीं भागिस भाई। अपन स्वामिनी करा लौट जावव अऊ ओकर बस में रहव। परमेश्वर, का मोर संग ओकर व्यवहार नहीं देखेव परमेश्वर? अऊ अब आप ला बताए बर मोला वापिस उहां ही जाना है, जिहां ले एला जुड़ल जावत है कोनो भी चीज ले। कोनो भी चीज ले भागव झन। जब तक परमेश्वर कहे, मैं कहूं, कोनो भी चीज ले भागव झन, जब तक परमेश्वर ना कहे। मैं कहत हूं, जब तक परमेश्वर ना कहे, तब तक टिके रहव। आमीन। राजाओं, अध्याय 19। आप मन में से कतेक झन ला संदेश मिलत हे? एकर मतलब ये हवय खुद मरना, एकर मतलब हवय मसीह ला क्रूस ऊपर चढ़ाए जाना। ई उही है जेकर बारे में प्राचीन सेत गोठियात रहिस, अऊ वो आपके क्रॉस ला उठा के पार ले जात रहिस। हमन शारीरिक क्रूस के बारे म ज्यादा कुछु नइ सिखाथन, फेर मैं एला थोड़किन सिखावत हंव। फेर पैड वाले क्रॉस कहूं नइ पाए जाथे। अगर आप मुलायम क्रॉस खोजत हव, तो आप ओमे से एक नइ पाहू। मैं चाहत हंव मोर कोति सुरता रखे, शुक्रवार हमेशा रविवार से पहिली आथे। हर कोनो पुनर्जीवित चाहथे, पर ओला नइ मिलथे, जब तक कि परमेश्वर ला आप नइ खोजथव अऊ अपन भीतर काम नइ करल देथव। हाजरा ल परमेश्वर ह वापिस काबर भेजिस? काबर कि ऊ चाहत रिहिस कि ऊ खुद के इच्छा ले बाहिर आए, जेहा ओला भागे बर बाध्य करे रिहिस परमेश्वर ले बिना आज्ञा ले। अपन इच्छा से भागे रिहिस ओ। 1 राजाओं 19, परमेश्वर के महान भविष्यवक्ता, एलिय्याह महान भविष्यवक्ता, शायद अब तक के सबले महान। अध्याय 18 में एक दिन पहिली ओह बाल के 450 भविष्यवक्ता के वध करके ओकर टुकड़ा-टुकड़ा कर डारिस। अब वो एक दिन के मुश्किल काम रिहिस, अऊ वो ओला पूरा डहार ले मूर्ख बना चुके रिहिस। ओला करे ले पहिली ओहा स्वर्ग के नीचू आगी ला जलाइस अऊ ओहा बताइस, परमेश्वर कौन रिहिस। अऊ दूसर दिन ऊ बड़ थके होए रिहिस। हमन जब थक जाथन, त कुछ अजीब सा करे लगथन। आप ला भरपूर विश्राम मिले ल होही, ई बने आध्यात्मिकता के हिस्सा है। वास्तव में कतेक कामुक हो सकथे, ये आश्चर्यजनक है। यदि मैं सच में यदि मैं सच में, सच में थक गे हंव, त मैं मीठा खाय ल शुरू कर देथंव। मैं यहाँ आठ ठन संदेशा के बीच में हंव, मोला संयम बरते ल होही। अध्याय 19, आयत 1, अहाब ईजेबेल ल एलिय्याह के सबो काम विस्तार ले बताइस कि ओमे सब नबी मन ल तलवार ले कइसे मारना। तब ईजेबेल ह एलिय्याह करा एक ठन दूत द्वारा कहिला भेजिस, "यदि मैं काली इही बेरा में तोर प्राण ल नइं लेवंव, तो देवता मन मोर संग वइसनेच करही। फेर ओकर ले जादा करही।" देख, एलिय्याह ह अपन प्राण लेके भागिस, एकर मतलब ऊ भागिस अऊ यहूदा के बरसेबा ला पहुंच के अपन सेवक ला उहीं छोड़ डरिस, फेर खुद एक के रद्दा ऊपर पहुंच गिस। फेर खुद एक रद्दा ऊपर पहुंच गइस, अपन सेवक ला उहीं छोड़ डरिस। कोती? ये कतेक सुंदर हवय ना? का परमेसर के वचन मन से आप ला मया नइं? जब भी वो भागिस, वापस उही जगह पहुंच जातिस, जंगल में एक ठन झाड़ के अऊ पेड़ के नीचे बैठ जातिस, अऊ ओहा ए कहि के अपन मृत्यु मांगिस, "हे परमेसर, बस हे, मोर प्राण ला ले ले।" अध्याय 9, अऊ उहाँ ले ऊ एक ठन गुफा में जाके टिकिस अऊ परमेसर के वचन ओकर करा पहुंचिस। अऊ उहाँ ले एक ठन गुफा में जाके टिकिस लिखे हे, अऊ परमेसर के वचन ओकर करा पहुंचिस। "हे, ई का करथव? ते ई का करथव?" आयत 13, ई सुनत एलिय्याह ह बाहिर आके गुफा के द्वार ऊपर खड़ा हो गिस। फेर एक शब्द ओला सुनाई दिस, "हे एलिय्याह, तोर इहाँ का काम?" आयत 15, अऊ परमेसर ह ओकर से कहिस, "लौट के दमिश्क के जंगल में जावव अऊ उहां पहुंच के अराम के राजा होए बर हजाएल ला अऊ इजराइल ला राजा होए बर निमसी के पोता येहू ला अऊ अपन जगह ऊपर नबी के होए बर सापात के टूरा एलीसा के अभिषेक करव।" खैर, मोला यकीन है कि ये आप ला सोच कर देही, परमेसर ह ओला कहिस कि वापस चले जाव अऊ नबी के काम करव, नवा राजा के अभिषेक करव, अपन स्थान ऊपर नबी होए बर अभिषेक करव, ओला सिखाय ल शुरू करव। "ते ई का करथव?" परमेसर मोर संग एक बरस तक पेश आइस, ताकि मैं गिरजा छोड़ के बाहिर आ जाऊं। अपन सेवकाई तक मैं जानत रहूं। जब मैं ह करेंव, त कुछ टिप्पणी नइं होही, आलोचना घलोक होही, अऊ कुछ गलतफहमी घलोक पैदा होही। अऊ मैं नइं चाहत रहेंव कि कोनो मोला एक ठन विद्रोही औरत समझे, जे बाहिर जाके कुछ भी करे बर तैयार है। फेर परमेसर ह मोला हर उ रद्दा दिखावत रहिस, जे वो दिखा सकतिस। मोर मतलब, चकित कर दे वाले रद्दा, पुष्टि संग कि अपन सेवकाई ला ले जाव, उत्तर, दक्षिण, पूर्व अऊ पश्चिम। अऊ मैं ह उहाँ रहिना जारी रखे रहेंव, उहाँ रहिना, उहाँ रहिना। एक रात मैं ह गिरजा में बैठे हुए रहेंव अऊ शायद मोर विचार ले मोर सीट तकरीबन उहीचे रहिस, जिहाँ वो सुंदर औरत बैठे हे। परमेसर ह मोर ऊपर कृपा दृष्टि डालिस। सेवा शुरू होत रहिस, परमेसर ह मोर आत्मा में झांकिस, ओहा कहिस, "ते इहाँ का करथस?" दिल ही दिल में मैं कहेंव, "हे प्रभु, ई मंगलवार के रद्दा है, मैं गिरजा आए हूँ, मैं मंगलवार के रात इही करथौं।" अऊ जानथव, ओहा मोर से का कहिस, "तोर इहाँ जरूरत नहीं है, उहाँ बैठ के प्लेटफॉर्म ऊपर बैठे उ इंसान ला घूरत रहे के जरूरत नहीं। मैं चाहत हूँ ते बाहिर निकल अऊ उ करे जो करे बर मैं कहे हूँ।" मोर अभी भी घलोक बने रिश्ता है वो पास्टर संग। बड़ मया करथों ओला, ओकर अऊ ओकर पत्नी के बड़ सराहना करथों। ओहा मोला मौका दिस। फेर जे बुलावा आइस, बड़ अनोखा रहिस, अऊ परमेसर मोला अवसर देत रहिस पूरे विश्व म जाए अऊ सुसमाचार के प्रचार करे के, अऊ मैं ह उहाँ रहिना जारी रखेंव। उ स्थान ऊपर जे परमेसर ह मोर बर तय करे रिहिस, उ जंगल नइं रिहिस, उ एक ठन महान गिरजाघर रिहिस। फेर मोर बर ई उ नइं रिहिस, जिहां परमेसर चाहत हे। अऊ तब उ समय घलोक आइस, जब मैं जाय ल चाहत रहेंव, फेर ओह जाय नइं दिस। अऊ फेर उ समय घलोक आइस, जब ओह जाय बर कहिस, अऊ मैं नइं जाय ल चाहत रहेंव। कोनो उहां घर म हे? परमेसर हमन ला अऊ काबर नइं करे ल देथे, जे हमन करे ल चाहत हन, परमेसर? हे परमेसर, मैं काबर नइं जा सकतेंव, यदि जाय ल चाहत रहेंव? ओ नइं, परमेसर हमेसा हमर रद्दा में आथे अऊ चाहथे कि सबो चीज ओकर अनुसार करेन। फेर ये हमेसा हमर बर बने होथे, होथे ना? खैर, योना के किताब ऊपर जाए के समय नहीं है, पर मोला ये बखत यही कहना है। एला कर डालथन, चलो। योना 1, परमेसर के ई वचन अमित्तै के टूरा योना करा पहुंचिस, अऊ उठ के ऊ बड़े नगर नीनवे में जावव अऊ ओकर विरुद्ध प्रचार करव, काबर कि ओकर बुराई मोर दृष्टि म बढ़ गे हवय। पर योना ह प्रभु के सामने तारसीस डहार भाग के जाए बर निकलिस। अब यदि आप नक्शा देखहू, तारसीस नीनवा ले ठीक उल्टा दिशा में हवय। परमेश्वर ह कहिस, "नीनवा जावव," अऊ ओह कहिस, "मैं इहाँ पहुँच गे हंव, फेर मैं लोग मन के विरुद्ध प्रचार नइं करहूँ, मैं ओला मया नइं करथंव, मोला नइं लगथे प्रचार के लायक हवय।" ई जहाज ऊपर बइठ के उहाँ ले जतके दूर जा सकथे, जाय ल चाहथे, त समुद्र म एक ठन भयंकर तूफान आइस, अऊ जहाज म ऊ जे सामान रिहिस, ओला समुद्र म फेंके लगिस, अऊ हर झन ला लगिस कि जहाज ऊपर अइसे हवय, जेकर पाप के कारण ई विपत्ति आवत हे। अऊ पूछत रहिस, "कोन हवय ऊ?" तब ओह चिट्ठी डालिस, अऊ चिट्ठी योना के नांव ले निकलिस। तब ओह ओकर से कहिस, "ते जहाज ले बाहिर जाहू।" ओह ओला समुद्र म फेंक दिस, अऊ तुरंत आंधी भी शांत हो गिस। अब ई हवय शिक्षण के कथा। मैं उहाँ नइं जाय ल चाहूँ। मोला बस ई कहना है कि हर स्टॉप ऊपर बस ले अक्सर कोनो न कोनो उतरत रहिथे। शायद मैं आप ला अपन आप ला बने आकलन करे ल देंव। हमन लोग मन ला अपन संग खींचे ल चाहत हन, जे कि परमेश्वर संग नहीं चलथे, अऊ परमेश्वर ओकर संग समझौता करे के कोशिश करथे, जेकर जीवन में बड़ गड़बड़ हवय, अऊ वो हमर ऊपर छलकथे, अऊ हमन पता नहीं लगा पाथन कि गड़बड़ी कोती हवय। खैर, एती ओती के लोग मन के संग मिलो, जेकर ऊपर आशीष हवय, ओकर संग मिलो, जे आज्ञाकारी है, ओकर संग जेकर ऊपर परमेश्वर के मर्जी अऊ वरद हस्त हवय, अऊ ई आप ऊपर घलोक हावी होही भाई। आमीन। आयत 17 ला देखो, योना समुद्र म फेंक दे गिस, जहाज जा चुके हवय। अब प्रभु ह एक ठन बड़े से मगरमच्छ ठहराइस कि योना ला निगल लेवव। योना ओ मगरमच्छ के पेट म 3 दिन अऊ 3 रात पड़े रिहिस। मैं ओ दृश्य के कल्पना कर सकथंव भाई। ओहो! अंततः योना पछताए संग चारों डहार देखत हे। आयत 10 अध्याय 21, परमेश्वर ह मगरमच्छ ला आज्ञा दिस अऊ ओह योना ला भुइयां ऊपर उगल दिस। आप कल्पना कर सकथव कि मंजर कइसे होही? चलो, ओकर तसब्बुर करथन। ओला बाहिर उगल दे गिस, ओकर चारों डहार समुद्री घास लगे होय हवय। अब इहिंचे देखो योना, अब पता नहीं का करो, शायद ही नीचे रहिस। अब एला देखो। मैं अपन संदेश इहें समाप्त करथों भाई, अउ आप ला मिल जाही। अध्याय 3, आयत 1। तब परमेश्वर के वचन दूसर घांव योना करा पहुंचिस, ई कहत हे कि उठव अउ नीनवे जावव। परमेश्वर ओकर मन नहीं बदलिस, अउ ना ही वो अपन मन बदले वाले रिहिस, ओकर से जो ओला करे बर कहे गे रिहिस। त आप 40 बरस तक या 10 दिन या 2 हफ्ता या 6 महीना जंगल म जाके एक ठन झाड़ के नीचे बैठ के परमेश्वर ले कह सकथव, "मैं करे ल चाहत हूँ।" आप जहाज में कहूँ जा सकथो, फेंके जाए बर, मछली द्वारा खाए जाए बर। परमेश्वर फिर भी कही, "उहिच्चे जाओ, जिहाँ ले भागे रहव, अउ उही करो, जे मैं कहत हौं करे बर।" चलो, परमेश्वर की स्तुति करो। मैं आप ला सुरता देवाल चाहत हौं, आप ला कोनो ले डर्राए के जरूरत नहीं है। मैं आप ला कहना चाहत हौं कि आप ला कोनो ले डर्राए के जरूरत नहीं है। आप ला डर महसूस होही, फेर ओकर से डरना नहीं है। ई दू ठन अलग चीज हवय। हमन निडर हो सकथन अउ साहसी हो सकथन कोनो भी चीज के सामना करे बर, काबर कि परमेश्वर ह हमन ला वचन दे हवय कि ऊ हमन ऊपर ओतेक भार डालही, जतेक कि हमन सह सकथन। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।